देख ना साहब, मोर डौकी ला मैं पढ़ा लिखा के एसडीएम बनाहूं, अउ साले ह मंजन घस के आत हो कि तरिया पार में गिस, ओकर दूसरा संग चक्कर चलत रहिस, ओतिन मैं पूरा बर्बाद हो गया। देख, ते घबरा मत, हम तोला इंसाफ दिलाबो। तोर डौकी हमर डौकी ए जी। मतलब कि तोर डौकी पूरा देश भर के डौकी ए जी। मतलब कि हाँ, चल आगे ल बता, अउ का का होइस तेला बता। अउ साग मांग के आत हूँ, काहे वो टूरा घर जाके खुसरे रहा है साग मांगे के बहाना। तिही बता ना जी, एसडीएम बने के बाद कोन ह साग मांगे ल जाथे? देखो भाइयों एवं बहनों, वैसन औरत ला चार समाज में रहे के कोई हक नहीं है, पूरा देश के बदनामी कर चुके हे। ऐसे ऐसे तो कर कांड रहा है साले के, मैं खुद रंगे हाथ पकड़े हों। अरे उही ला सेटिंग रहिस, बने करिस गा। ये दे हमरो तो शादी होए के बाद भी सेटिंग हावे बड़ झन, लेकिन कोई पता ही का नहीं है। अब नहीं, ऐसे कोई बात नहीं है गुड्डू। भग साले पागल, पागल नहीं तो काकर काकर कर आगे हों मैं। दया मया बनाए रहू ले, अउ मिलथन नेक्स्ट वीडियो में। ठीक है, बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।